ओडिशार उपकूल सुरक्षा जल दक्षता वाटरम्यानशिप एवं जरूरीकालीन प्रतिक्रिया क्षमता को सुदृढ़ करने दिगरे एक बड़ माइलखुंट स्थापन करी शुक्रवार मुख्यमंत्री मोहन चरण माझी कोणार्क निकटस्थ रामचंडी ओडिशा वाटरम्यानशिप एवं लाइफ गार्ड प्रतिष्ठान OSWLI उद्घाटन करिसेंती। ଏହି ଅବସରରେ ରାଜ୍ୟର ଉନ୍ନତ ଅଣ୍ଡର ୱାଟର ଉଦ୍ଧାର ତାଲିମକୁ ବ୍ୟାପକ କରିବା ପାଇଁ ପରିକଳ୍ପିତ ଅତ୍ୟାଧୁନିକ ସ୍କୁବା କମ୍ପ୍ଲେକ୍ସର ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ମଧ୍ୟ ସ୍ଥାପନ କରାଯାଇଥିଲା। ଓଡ଼ିଶା ପର୍ଯ୍ୟଟନ ବିଭାଗ ଏବଂ ଓଡ଼ିଶା ଅଗ୍ନିଶମ ଓ ଜରୁରୀକାଳୀନ ସେବା ମଧ୍ୟରେ ବୁଝାମଣାପତ୍ର ମଧ୍ୟ ସ୍ୱାକ୍ଷର ହୋଇଥିଲା। ଓଡ଼ିଶା ପର୍ଯ୍ୟଟନ, ଓଡ଼ିଶା ଅଗ୍ନିଶମ ଓ ଜରୁରୀକାଳୀନ ସେବା ଏବଂ NIWS ଗୋଆ ମଧ୍ୟରେ ଜଳକ୍ରୀଡ଼ା ସୁରକ୍ଷାମାନଙ୍କ ବିକଶିତ କରିବା, ବୃତ୍ତିଗତ ଲାଇଫଗାର୍ଡ ତାଲିମ ପରିଚାଳନା କରିବା, କ୍ଷମତା ବୃଦ୍ଧି କରିବା ଏବଂ ରାଜ୍ୟରେ ଦୁଃସାହସିକ ଓ ଉପକୂଳ ପର୍ଯ୍ୟଟନର ପରିସରକୁ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଏହି MOU ସ୍ୱାକ୍ଷରିତ ହୋଇଥିଲା। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଓଡ଼ିଶା ଅଗ୍ନିଶମ ଓ ଜରୁରୀକାଳୀନ ସେବାର ତାଲିମ ପ୍ରାପ୍ତ କର୍ମଚାରୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଉଦ୍ଧାର ଓ ଜୀବନ ରକ୍ଷା କୌଶଳ ଏବଂ ଉପକୂଳବର୍ତ୍ତୀ ଜରୁରୀକାଳୀନ ପ୍ରସ୍ତୁତି ଉପରେ ଆଧାରିତ ଏକ ଚମତ୍କାର ୱାଟରମ୍ୟାନସିପ୍ ଶୋ ପ୍ରଦର୍ଶନ କରାଯାଇଥିଲା। सूचनायोग्य जे MOU स्वाक्षर अवसर निज अभिभाषण रखी मुख्यमंत्री पंडित नीलकंठ दास रचित कालजयी कविता रामचंडी रे संध्या विषय उल्लेख करथिले। मुख्यमंत्री कहिथिले जे जल सुरक्षा, लाइफगार्ड तालीम एवं उपकूलवर्ती सहनशीलता पई OSWLI प्रतिष्ठान एक उत्सर्गीकृत जातीय तथा अंतर्जातीय केन्द्र भाव उत्फा हेबो एवं प्राकृतिक विपर्यय तथा जलवायु परिवर्तन द्वारा सृष्टि होता वर्धित विपद को मुकाबला करने ओडिशार क्षमता को वृद्धि करिबो। से गुरुत्व दे कहले जे सरकार अग्निशम सेवा को सुदृढ़ करने, जरूरीकालीन प्रतिक्रिया व्यवस्था उन्नति आनिबा एवं अधिकारी तथा युवक मानक पई तालीम सुजोग को बढ़ाइबा प्रतिबद्ध अछंती। मुख्यमंत्री कहिथिले जे ओडिशार अग्निशम विभाग नेतृत्वाधीन विपर्यय प्रशमन व्यवस्था गत किछि वर्ष मध्यरे सारा देश में निजर श्रेष्ठता प्रतिपादन करिछि। गत 1.5 वर्ष मध्य आम सरकार अमल में 2टी बृहत सामुद्रिक बात्यार सम्मुखीन होते किंतु आमे ताहार सफल मुकाबला करिबारे समर्थ होइछु। आज एठारे जो प्रशिक्षण केन्द्रटी आरंभ होइछि ताहा देशर अग्निशम बाहिनी, केंद्रीय अर्धसामरिक बाहिनी, NDRF और विभिन्न राज्य विपर्यय समय उद्धार काम नियुक्त पुलिस, गृहरक्षी और स्वेच्छासेवी मानक प्रशिक्षण देव। नौसेना बाहर और क्षेत्र में यह देशर प्रथम प्रतिष्ठान, तेणु यह आम एक जातीय स्तर प्रशिक्षण केन्द्र भाव कहले अत्युक्ति हेब नहीं। आम राज्य विपर्यय परिचालना क्षेत्र में जो उत्कर्ष हासिल कर व्यवहार करी आम अन्य राज्य और केंद्रीय अर्धसामरिक बाहिनी को यह प्रतिष्ठान माध्यम प्रशिक्षण देबू। ଏହି ପ୍ରତିଷ୍ଠାନର ମୂଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ବିଭିନ୍ନ ବିପର୍ଯ୍ୟୟରେ ଧନ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇବ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ। ସେ କହିଥିଲେ ଯେ 12 କୋଟି ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚରେ ଏହି ସନ୍ତରଣ ଶିକ୍ଷା ଓ ଲାଇଫଗାର୍ଡ ପ୍ରଶିକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ର ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଛି। ଚଳିତ ବଜେଟରେ ବୁଡାଳି ପ୍ରଶିକ୍ଷଣ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଅଧିକ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ଆଉ ଅଧିକ 10 କୋଟି ଟଙ୍କା ମଞ୍ଜୁର କରାଯାଇଛି। ଏହା ମାଧ୍ୟମରେ ଆଜି ଏହି ବୁଢାଳି ପ୍ରଶିକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ର ପାଇଁ ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ଦିଆଗଲା। ଏହି ନୂଆ ପ୍ରକଳ୍ପର କାମ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଓଡ଼ିଶା ପୋଲିସ ହାଉସିଂ କର୍ପୋରେସନକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ ଯେ ଆମେ ପୁରା ଦେଶ ପାଇଁ ଏହି ପ୍ରଶିକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ର ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଛୁ, ତେଣୁ ଏହାକୁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ କରିବା ଓ ଏହାର ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣ ଏବଂ ପରିଚାଳନା ପ୍ରତି ଆପଣମାନେ ଯତ୍ନବାନ ହେବେ। ଏହି ପ୍ରଶିକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ର ଆମ ରାଜ୍ୟର ସମ୍ମାନ ବୃଦ୍ଧି କରିବ, ଆମ ରାଜ୍ୟକୁ ଦେଶର ବିପର୍ଯ୍ୟୟ ପରିଚାଳନା प्रशिक्षण क्षेत्र में एक उदाहरण भाव नुआ परिचय देव। अन्य राज्यर कर्मचारी मैंने एठाकू आसवे और ओडिशा रे विपर्यय परिचालना मॉडल रु शिखिबे। पर्यटन विभाग यह केन्द्र को 2टी उपाय व्यवहार करिबा। प्रथम, पर्यटकों को सुरक्षा पाई विभिन्न पर्यटन स्थली, होटेल इत्यादि नियुक्त लाइफगार्ड मानकर प्रशिक्षण कराइबे। द्वितीय, एठारे दुस्साहसिक जल क्रीड़ा सुविधा जोगाइबा। निकटरे आम सरकार एडवेंचर स्पोर्ट्स नीति ग्रहण करिसेंती। एठी थिबा स्कूबा प्रशिक्षण व्यवस्थाटी को व्यवहार करी पर्यटकों को स्कूबा अनुभूति मिलिबो। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା, ଜଗତସିଂହପୁର ସାଂସଦ ଡକ୍ଟର ବିଭୁ ପ୍ରସାଦ ତରାଇ, ପିପିଲି ବିଧାୟକ ଆଶ୍ରିତ ପଟ୍ଟନାୟକ, ସତ୍ୟବାଦୀ ବିଧାୟକ ଓମ୍ ପ୍ରକାଶ ମିଶ୍ର, ପୁରୀ ବିଧାୟକ ସୁନୀଲ କୁମାର ମହାନ୍ତି, କାକଟପୁର ବିଧାୟକ ତୁଷାରକାନ୍ତି ବେହେରା, ବ୍ରହ୍ମଗିରି ବିଧାୟିକା ଉପାସନା ମହାପାତ୍ର, ପର୍ଯ୍ୟଟନ ସଚିବ ଡକ୍ଟର ବଲବନ୍ତ ସିଂ, ପୋଲିସ DIG ଡକ୍ଟର ଉମାଶଙ୍କର ଦାସ ପ୍ରମୁଖ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ।